लड़के कहतर के माई तू जेकरा के चहलू ओकर नाम इतिहास में खिल गई। आई बनावटी बात नहीं है। तोहरे के बा भइल केकरा पर कालिदास ऐसन मूर्ख व्यक्ति पर आ तनिकी सुतार नजर फेर देलू तो उनकर इतिहास में नाम खिल गई। ए माई उनका इतना ज्ञान ना रहे कि जौना दाढ़ी पर बैठल बनी वही डढ़िया के काटत तनी यदि अगर डढ़िया गिरी तो हम कहां जाइबे भाई। कहे से प्रमाण मिलता लिखल बा कि मूर्ख हृदय नहीं चेत आ जो गुरु मिलहि बिरंची सम। अगर मूर्ख के ब्रह्मा के समान गुरु मिल जास तब उनका ज्ञान ना होई। लेकिन माई के महिमा कैसन हो कि मूर्खों के विद्वान बना दे। लइका कहता के माई तार रूपवे ऐसन हो तो तू ही गीत गायत्री सावित्री कहा और रूपवा में माई तू ही पूजा तू ही गीत गायत्री सावित्री कहा हर रूपवा में माई तू ही पूजा कहे आज बेटा की अपन बनावा आज बेटा की अपन बनावा ए मैया ए मैया ए मैया हमारा सुमिरनवा क्या हो ये मैया ए मैया हमारा बाजार बजलिया मैया क्या हो बाजार बजलिया मैया लइका कहता के माई समय कम बा तया कमे में गुहार करो। लइका का कहता रे कि अभिषेक तिवारी के लचारी पर ध्यान दो अभिषेक तिवारी के लचारी पर ध्यान दो माई हो अभिषेक तिवारी के लचारी पर ध्यान दो गावे के लूर लइका हमके गावे के लोग लइका हमके सिखा हम जल मिटना कि तू अनबी सदावा जल मिटना कि तू भी सदावा ए मैया हमारा सुमिरनवा मैया ए मैया हमारा सुमिरनवा में आवा आवा ए मैया हमारा सुमिरनवा में आवा ना सुहावन लागे देवी माई के संजय तोरा संजय के बड़का भाई बड़ा संजोग से बात देख लिया जग करता बड़े आहा तब मंगल के कामना खाती तनी गणेश बाबा का दरबार में चलत जा। आहा लइका कहता रहे त हे गौरी के ललनवा
हाथ सुमिरन में हमारा आई बाबा लइका बाबा से कहता रे हे गौरी के लल्ला नवा आइए बाबा आई आहा मिथिलेश तिवारी जी हमने के सहतवार की धरती से हजारों हजार रुपया के पुरस्कार मिल बनी गोल लगनी हो गणेश बाबा के कृपा रवा सब बनल रहे लइका कहत रे हे गौरी के लल्ला नवा हे गौरी के लल्ला नवा सुमिरन में हमारा आई हे गौरी के लल्ला नवा सुमिरन में हमारा आई काहे बाबा पियर पियर लडुआ के भगवा बाबा लगाई काहे बाबा अच्छा हमनी के जिला पंचायत बने वाला बनी तब बन गइल है मिथिलेश बाबा हमनी के फिर पुरस्कार देनी नारायण जी बोलो रहे पियर पियर लडुआ के भगवा बाबा लगाई पियर पियर लडुआ के भगवा बाबा लगाई हे गौरी के लल्ला नवा हे गौरी के लल्ला नवा सुमिरन में हमारा आई हे गौरी के लल्ला नवा सुमिरन में हमारा आई हमनी के 9 नंबर वार्ड बनी जिला पंचायत सदस्य बारे हमनी के मंजीत सिंह भैया पुरस्कार दल बनी नारायण जी वहां के बनौले रहे अच्छा वार्ड नंबर 9 हमनी के सातवार के धरती से मिथिलेश बाबा फिर पुरस्कार हमरा के हजारों हजार रुपया के पहनी जाई नारायण जी बनौले रहे डॉक्टर साहब अच्छा हमनी के डॉक्टर साहब अरुण भैया पुरस्कार भेजो नारायण जी बनौले रही गणेश बाबा के कृपा एकदम बनल रहे जहां रही रवा चाहत रही लइका कहत के बाबा परिवार तक देखले बानी महाराज ढेरे परिवार बा अच्छा हमनी के मास्टर साहब बानी बरजेश चाचा 100 रुपया का पुरस्कार दिल बनी हार्दिक अभिनंदन स्वागत मिथिलेश बाबा भोले बाबा के परिवार में आ हमनी के परिवार में बहुत अंतर होला भोले बाबा का परिवार देखी खतरनाक से खतरनाक परिवार रहते हुए भी अब भोले बाबा के परिवार में प्रेम बावे विचार करो वो परिवार में केहू के सवारी बाघ बड़े आ केहू के सवारी बैल बड़े अब विचार करो आ कि बाघ में आ बैला में कितना प्रेम जमेला
जहां बाघवा चहलस आ कि बैला के 1 मिनट में काम कोरिना बांध दी 1 मिनट में। लेकिन प्रेम बानू एगो हमनियों के गांव में प्रेम में हो, एगो गांव में नहीं कहत हर एक गांव में जितना लोग ए बड़ा अपना दुख से परेशान नहीं है वो दूसरा का सुख देख के परेशान बावे। कैसे गांव में मास्टर साहब बानी नु आ कोनो कारण बस 1 महीना घरे बैठ न जाई तो वो दूसरा फिर में अपना फिर में नहीं खन गांव में हाला हो जाए कि भाई मास्टर रहले है सरकारी नौकरी हो 1 महीना घरे बैठ के बुझाते कर नौकरिया खत्म तुम बता हदे हाल बा। ए महाराज कम उम्र बा तनी ज्यादा पैसा कमा ना दी तब वो गांव में हाला हो जाए पंचायत बिटोराए लगी। बाप रे बाप बड़ा पैसा कमाता। हां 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 तो 1 नंबर से थोड़ी पैसा बता जरूर एकरा करे कोनो 2 नंबर का धंधा होत होई। अरे मारा जरूरी दारू बेचत होई। विचार कर परिवार के बात जाहले कम उम्र में तनी अपना लड़का के शादी कर न दी तब वो गुंजाइश नहीं है। शादी कर देहनी लड़का के खाए बनावे के गजन होता तब गांव में फुसफुसाई लो केहू कहि के भाई कमे उम्र में लड़का के शादी कर देले हैं। वही में एक जना के गांव का नीमन आदमी कहे कि काहे ना कमे उम्र में कर दी है लड़का कोनो के लेके भागत रहला। उपेंद्र भैया आ शादी नहीं के हो तनी उम्र भाग गई 45 ले चल गईनी आ तब लड़का के शादी करी ना लोग कहि कि भाई पैसा के कोनो दिक्कत है नहीं है गाड़ी घोड़ा सब पड़ले बा बियाह में काहे इतना लेट हो गई है। वही में एक जना कहे कि बियाह होता एकरा घरवा पर हम पूजे लस। अरे महाराज जी पर पूजवा हो लइका भद्र के बाबा तभी भी सिद्धि कर सजनमा भला भला ला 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 अरे भी सिद्धि कर सजनमा भला भला ला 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 नचनिया हमारा आवाज सुनत रु तो देरी मत करो शर्ट दे आओ सीजन फगुआ के बाद काहे आकी लड़का लाचार बाटे। मंजीत प्रताप सिंह वार्ड नंबर 9 से हमरा के 100 रुपए का पुरस्कार दिला बनी जाई। अच्छा जिला पंचायत सदस्य बारे एक डॉक्टर साहब लड़का लाचार बाटे अरे लड़का लाचार बाटे आज लाला के बचाई ये गौरी के लाला सुमिरन में हमारा ये गौरी के लाला सुमिरन में हमारा तना चनिया हमारा आवाज सुनत रु गाड़ी तो तनी दूरे लगल बियनु त देरी मत कर फगुआ के सीजन बा वो तिलक के कार्यक्रम हो त तू आ जा लेकिन दुगोला बा आज संतुल साईं व्यास जी से तो जब दुगोला बा तो तनी कुछ ना कहल जाई त मजा आई ना जी।